पवन खेसारी के बाद अब विवाद में एंट्री कर गई बड़ी अक्षरा सिंह। अक्षरा सिंह आज लाइव आ रही है, इतना दिन लाइव ना आवत रही है। जैसे पवन खेसारी के विवाद भइल, जैसे पवन खेसारी के बात यूट्यूब पर चर्चा में आयल, तैसे ही कहली अरे भाई हम कैसे बाकी रहेंगे भाई, हम भी तो विवाद से जाने जाते हैं, हमको भी तो पावर स्टार पवन सिंह के वजह से लोग जानते हैं। तो भाई इहो पीछे नहीं रहे वाला। पावर स्टार पवन सिंह के लगातार बैक टू बैक गाना देला के बाद से, बैक टू बैक एल्बम कैला के बाद से सारा लोग डिप्रेशन में बा। ई तो तू लो जाना तारा लो भाई, डिप्रेशन इतना ज्यादा चढ़ गई कि पावर स्टार पवन सिंह के अनाप शनाप बोले खतरा खेसारी लाल यादव लाइव आ गए, लाइव आके अपन पूरा भड़ास निकल रहा। आ कल लाइव अवन आज के डेट दिल रहा जे कल अच्छे से लाइव आएंगे, लेकिन खेसारी लाल यादव फाइनली आज डरा गए कि ना भाई ना, तनी ये सब बोलने बानी तो हाथ ना मोट मोट के बांस हुरा तारा सोन। अब अगर ज्यादा बोल देम, ज्यादा कुछ कह देम, तब तो साला ढेर गड़बड़ा जाई। तो ऐसे ई नैखन लाइव आज अबो ना करिए, काहे कि उतने जाने ले। बाकी आज आई रही के तो अक्षरा सिंह, अक्षरा सिंह लाइव आके इशारा इशारा में अक्षरा सिंह बहुत कुछ कह जाली। हमू जानता नहीं, फैंसो जानता लो, जितना लोग वीडियो देखा था सारा लोग के पता बा कि अक्षरा सिंह इशारा इशारा में कबो कबो बहुत बड़ बड़ बात कह के चल जाली, लेकिन समझदार के इशारा काफी है। अक्षरा सिंह बहुत कुली बात कहले बाड़ी, भोजपुरी इंडस्ट्री के बारे में बोलने बाड़ी, अपना गाना बजाना के बारे में बोलने बाड़ी, अपना फिल्म के बारे में बोलने बाड़ी। एगो तो बात हमरा ई ना बुझाला कि भोजपुरी के हीरोइन हई आ कि इंग्लिश फिल्म के हीरोइन हई, हमरा इहे ना समझ में आवेला। अब तू लोग कहबो लोग काहे, ऐसे कि जब भी लाइव हुई तो अंग्रेजीए में बोली हैं, ठीक बा, अंग्रेजी में माने पूरा जितना याद कैले बड़ी जनरल नॉलेज से उतना पहले अंग्रेजी में बोल ली है, आ ओकरा बाद है हिंदी में, आ लास्ट में जात जात भोजपुरी बोली है, माने लास्ट में। यानी ये लोग खाली खाए कमाए खातिर भोजपुरी इंडस्ट्री में बालो। अगर भोजपुरी इंडस्ट्री में आप काम कर रहे हैं तो भोजपुरी में बोलिए, भोजपुरी में इंटरव्यू दीजिए, भोजपुरी में लाइव आइए, भोजपुरी में गाना सुनाइए। ये हुआ अपना भोजपुरी भाषा को आगे बढ़ाना। हो सकता है हिंदी में बोल सकते हैं, अब तू इंग्लिश में लगलू बोले भइल बड़ू बड़का ई, तो ऐसे इनका लोग के यह धंधा बा, यह दशा बा। बाकी भोजपुरी इंडस्ट्री के पावर स्टार पवन सिंह आज जौन गाना रिलीज कैल रहन 1 मिलियन क्रॉस कर गई बा गाना। आ इतना प्यार दुलार गाना के मिलता कि मतलब का बतावल जाओ। रउआ सब जाके देख ली, ग्लोबल म्यूजिक जंक्शन पर गाना रिलीज बा, बहुत बेहतरीन गाना बा। काल गाना आवता यासी फिल्म से, वाह, यासी फिल्म्स पर गाना आ रहा बा पावर स्टार पवन सिंह का। परसों फिर गाना आई जौन बा की उषा फिल्म्स पर, माने अगला सोमवार ले, अभी 3 गो सोमवार बा, लास्ट सोमवारी जौन बा की रक्षाबंधन के पड़ल बा, तो अगला सोमवार ले पावर स्टार पवन सिंह के एक और बड़ खबर बा कि पवन सिंह के अब की बार रक्षाबंधन के भी गीत आई। तो यही वीडियो में जान लो जे रक्षाबंधन के भी गाना पवन सिंह के आवे वाला बा। बाकी जे भी वीडियो देखा था सब लोग से यह विनती बा, वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर करी, चैनल पर नया बनी तो सब्सक्राइब करी, काहे कि काल फिर गाना आई या फिर वीडियो बनी। नमस्कार।